मोला पाए बर ते अतने नीचे गिर जाबे, मैं कभू सपना म नइ सोचे रहेंव पप्पू। ये तैं का बोलत हस रुनझुन? तैं पीतल के लोटा, मैं सोना के थारी, तोर मोर बीच म अंतर हे भारी। एती हमन हमर नेंग ह नी होवत हे कि टेंशन, त ए ह दारू पी के नाचत हे, ओकर टेंशन मोला। भारी अकन कम से कम 1.5-2 किलो जेल लगे होही ओला सब टाइम। ओहो। त मोला सच्ची नहीं पता रहिस हीरो कौन हे, हमन शूट में ही मिलेन। अरे, तैं हीरो हस। मोरे मन हे मगन तोरे मया मा सजन, तोरो मन ला मोर मन से मिला लेना। मोला दे दे वचन अउ खा ले कसम, मोला छोड़ के कभू झन जाबे ना। नमस्कार, जोहार, मोर नाम देवेश तिवारी, तुमन देखत सीजी बॉक्स। आज सीजी बॉक्स के दफ्तर में पहुंचे हैं पप्पू के शादी में भारी टेंशन, ये नाम है पिक्चर के ना? हाँ, बहुत टेंशन होथे भाई, इतना कलाकार जेमन यूट्यूब के जरिए अपन नाम बनाए हैं अउ अलग-अलग प्लेटफॉर्म में जनता मन ला पसंद करथे, जब बड़े पर्दा में आही, काबर छत्तीसगढ़ में एक्सेप्टेंस हावय। एकर पहली भी जब अमलेश नागेश वगैरह मन यूट्यूब से निकल करके बड़े पर्दा में आइन तो जनता खूब प्यार दे हे। अब पिक्चर आथे पप्पू के शादी में भारी टेंशन, निर्देशक धज्जू भाई हमर संग में हावय, अउ जोन पिक्चर के कास्ट हे, एक बार अपन अपन बारे में बता देवा जी, तब बढ़िया हो जाही। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं हरों आप मन के महिमा देवांगन, छत्तीसगढ़ के एक कलाकार। बहुत तो मैं भी यूट्यूब में ही मोर नाम बनिस हावे और आज मोर मूवी आवत हावे, पहला मूवी, तेकर बारे में आप सब झन बतावो। बता भाई। सबले पहिली जम्मो झिन ल जय जोहार, नमस्कार, राम राम। मैं हरों झरनेश यादव, जेला बखूबी से आप मन अलकरहा टूरा के नाम से जानत रहे हो। बहुत प्यार दुलार दे हो, तब जाके अब फिल्म में आवत हन यूट्यूब के बाद में, क्योंकि बहुत खुशी के बात है। तो नमस्कार, जय जोहार, मैं हूँ आप मन के मोहन चौहान। मोला मोटू दादा के नाम से अधिकतर सबो झन जानथे। और बहुत ही खुशी होवत हे कि हमर फिल्म आवत हे पप्पू के शादी में भारी टेंशन। तो अभी आगे के परिचय दे दीदी से। त संगवारी हो, कैसे हो? त सब कोई ला जय जोहार, मैं हूँ आप मन के सोना भौजी। आप मन तो जानते हो, इंस्टाग्राम में रील बनात रथों। त देवर बाबू हो, मोर फेमस डायलॉग हरे। अउ पहली बार मैं ह पिक्चर करे हूँ, एमा भी दीदी जीजा के रोल हे। त आशा करत हूँ आप मन से बहुत मया दुलार आगे भी मिलने वाला है। अउ आगे गुड्डू के पापा ल दे देथों गा। त जय जोहार संगवारी हो, मैं हरों गुड्डू के पापा, यानी वायरल भौजी के होने वाला हस्बैंड बोलते हैं वैसने। होने वाला? होने वाला। असली जिंदगी में तो हो गए ना भाई। असल में हो गया ना, अभी पिक्चर में कहा हाँ, था। सिनेमा में। असल में दू झन लइका है, तबे गुड्डू के पापा कथे गा। हाँ। तो बस हमर मन के पहली पिक्चर है, मया दुलार दुहू, और देखे बर सब झन जाहू आगे। अब और तो नाम बता दे ना। मोर नाम राज चक्रधारी। अच्छा। तो तुहरे कर शुरू करबो। जी। जौन तुहर कॉमेडी वीडियो में देखे हो, तो आपस भारी झगड़ा वगड़ा होत रहे, सिनेमा में उसना कुछ देखे मिली? पप्पू के सिनेमा शादी में भारी टेंशन में कौन टेंशन क्रिएट करत है? पूरा बवाल है, टेंशन क्रिएट मैं करत हूँ ना। अच्छा। हाँ। माने ते जीजा होके बिहाव रोकना चाहत हस? रोकना नहीं चाहत हूँ सर। देख, हमर छत्तीसगढ़ के परंपरा है, शादी में अगर जीजा टून नहीं है ना, वो शादी में मजा नहीं आए, वो शादी सक्सेस नहीं होय। तो वो किरदार ला मैं निभात हूँ अच्छा तरीका से। मैं ट्रेलर में देखत रहे, जगह डायलॉग है कि ये तो पहली सौंसे सुपारी नहीं खाते रहे, अचानक दारू पिए कहाँ शुरू कर दे। ये हमर सारा मन के देन है ना, पियई खवैया। मैं तोर सारा मन तोला बिगाड़े पिया दे, हाँ, पिया दे। भाई। मतलब, ओमन ला भी पता है ना कि माहौल बनना चाहिए शादी में करके, तो थोड़ा बहुत सारा मन ही दे दे रहते ना। का कुछ खास है सिनेमा में होने वाला है, जोन तुमन देखे तेकर हिसाब से? सिनेमा में खास ये है कि जो पिक्चर बनत है ना, वो हमर छत्तीसगढ़ में शादी होथे, ओकर से पूरा एकदम रिलेटेड है। मतलब, छत्तीसगढ़ में कैसे शादी होथे ना, ओला हमन पिक्चर के माध्यम से बताए गे हन कि ऐसे छत्तीसगढ़ी शादी होथे, ऐसे मतलब, कौन कौन प्रकार के टेंशन में आथे? हाँ, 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 बस, बस, वही छे। कौन कौन शादी में का टेंशन है, हल्दी बर टेंशन, मिर्चा बर टेंशन, हर चीज के टेंशन रहथे शादी में। हाँ। वो रिलेटेड से पूरा पिक्चर हेवे। बहुत मजा ही और बहुत कॉमेडी है। देखो, वो जन आमतौर पर बिहाव होथे गांव में कोनो, त वो अड़ोसी पड़ोसी में भारी भड़काथे, लड़का बेकार है ये वो सब, तो सब दिखी पिक्चर में? नहीं, एमे तो ऐसे रहिसे कि लड़की मन ह इतना रिजेक्ट करे, लड़का ले दे के लड़की मिले हे। हाँ। अउ वहू में ओकर शादी होवत हे, में इतना टेंशन, लड़की के लहंगा गंवा गे, मतलब ओकर शादी के जोड़ा हाँ। चोरी हो गे हे, तो अउ कुछ हो गे हे, तो अउ कुछ हो गे हे, है ना? तो ऐसे ऐसे पूरा एक एक माहौल ला दिखाए गे हे। मतलब वाकई में एक घर में शादी होथे तो भाई ला ओकर माँ ला, ओकर पापा ला काय चीज के टेंशन नहीं रहे, है ना? तो एक एक मोमेंट ला छत्तीसगढ़ में कैसे शादी होथे, शादी में कौन कौन ला काय के टेंशन रथे, सब ला बताए गे। जीजा ला दारू के टेंशन, मोला नहीं पूछिस कहिके, फूफा मोला नहीं पूछत हे कहिके ओकर टेंशन। हाँ। तो हर एक एक मोमेंट ला में अच्छा तरीका से बताए गे, और वो बहुत मजा आने वाला है पिक्चर में। सबरी खनात हे, मैं देखे हंव ट्रेलर में। हाँ। तो वो टेंशन ले लेथे कि भाई तहीं खन ले करके। एती हमन, हमर नेंग ह नी होवत हे कि टेंशन, त ए ह दारू पी के नाचत हे, ओकर टेंशन मोला। नाम खइत त नी होत हे गा, ए दे ओकर घर वाला दारू पी के नाचत हे। ऐसे वाला बेइज्जती वाला हो जात हे। हाँ। मोटू दादा, तोर चुंदी सपटे दिखथे पिक्चर में यार। हव, खास बात हे ओमा, का बोलथे, भारी अकन कम से कम 1.5-2 किलो जेल लगे होही ओला सपटाए। ओहो। ओकर बहुत अच्छा किस्सा रहिसे, का बोलथे, हर सीन म ऐसे मोर बाल एकदम रफ हे, बट का बोलथे, ओला जब सपटावय त हर बार अतना अतना जेल ल डाले, थोड़ा देर बाद फिर घूमन फिरन, पसीना आए, नाचन कूदन, तहले फिर उसनेच हो जाए। जेल चुचवा जात होही। हाँ, तो 1.5-2 लाख के कम से कम ओकरे बजट चलते होही लागथे मोला। जेल लगा के। जो हमर फिल्म हे, एमा तो हर प्रकार के टेंशन दिखाए गे हे। अक्सर सबो झन बोलथे कि हमर फिल्म आवत हे, बहुत ही एंटरटेनमेंट हे, ओमा का मिर्च मसाला हे, फाइटिंग हे, ये हे, वो हे, मतलब कि हर फिल्म में ये चीज होना जरूरी हे। लेकिन हमर पिक्चर के खास ये हे कि हमन चाहथन कि पब्लिक एक बार बीच, मतलब कि टाकीज तक पहुँचे और देखे, काबर कि ये फिल्म में सबसे खास बात ये हे जो हमर लोक परंपरा हे, कैसे शादी होथे, एकर अलावा पिक्चर में बहुत सारा सीख हवय। मतलब हर पल कॉमेडी, मतलब कॉमेडी के अंदाज में जो आदमी के जीवन में जो दुख हे, वो चीज ले एमा दर्शाए गे हवय। माने पिक्चर के नाम तुमन रखे हे पप्पू के शादी में भारी टेंशन, हाँ। लेकिन अगर आदमी सही में टेंशन में है, सिनेमा देखिए, टेंशन खत्म हो टेंशन खत्म हो जाए। अक्सर ना ये निजी जीवन के भी एक बात है कि अक्सर आदमी मन दूसर के दुख ल देख के हंसथे। हाँ। सीधी सी बात है, पड़ोसी में अगर काकरो घर के बेटी भाग गे, तो ओकर घर में बहुत ज्यादा दुख रथे, लेकिन पड़ोसी ला का टेंशन एक कहावत नहीं छत्तीसगढ़ी में यार, हाँ। कि मोर चूरी कुचाए तो कुचाए, हाँ। पड़ोसी के जन वो सऊत हे तेन रांड़ी होना चाहिए इसे। हाँ, तो वैसे टाइप के बात है। तो मैं मतलब अक्सर तो जो फिल्म के जो हमर मेन जो टाइटल है पप्पू के शादी में भारी टेंशन, तो शादी के साथ साथ जो निजी जीवन में आदमी जैसे कि घटित होत हवय, अक्सर मतलब कि मैं तो अतना कहूँ कि जे भी फिल्म ला देखी वो अपन जीवन से जरूर रिलेटेड करी, काबर कि ये फिल्म ही ऐसे है कि हमर जो आसपास के कहानी है ओला ही लेकर के हमर जो डायरेक्टर सर है, निर्माता है और जो लेखक है, ओमन लिखे, बहुत सटीक लिखे है। जैसे बड़े बड़े फिल्म बने हैं, धमाल, टोटल धमाल, वैसे मतलब कि ग्रैंड मतलब कि कॉमेडी फिल्म एहर होने वाला है भाई। तो दे हीरो भाई, PKSMBT, तोर पिक्चर के नाम है? पप्पू की शादी में भारी टेंशन। तो टेंशन आखिरी में फिर दूर होथे कि नहीं होय? टेंशन कि ओला रिवील नहीं करस अभी तक? नहीं, टेंशन दूर भी होथे और नहीं भी होय। ऐसे भाई मैटर है। फंसा दे दर्शक मन ला। पूरा शुरू से अंत तक टेंशन। बिहाव के टेंशन, फिर घर के टेंशन, फिर ओकर बाद छोटे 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 टेंशन ही टेंशन। असल जिंदगी में तको टेंशन है का तोला? असल जिंदगी में कौन आदमी ल टेंशन नहीं है सर? हर कोई ले टेंशन। बिहाव के टेंशन कहाथे यार। अच्छा, बिहाव के टेंशन असल जिंदगी में भी है ना सर। बिहाव के टेंशन हो चुके है मोर। तो अलग टाइप के टेंशन में हस। बिहाव के बाद वाला टेंशन में हवस। हाँ, देखो सर, जिंदगी में का है कि एक विवाहित व्यक्ति, शादी हो चुके है, तेला डौकी के टेंशन, जेकर नहीं होय है, मिलही कि नहीं मिले, तेकर टेंशन। तो आदमी की जिंदगी टेंशन से ही शुरू होथे और टेंशन में ही खत्म हो जाथे। लइका पैदा होथे त छट्ठी के टेंशन, और आदमी मर जाथे त दसनहावन के टेंशन। तो हर कोई के जिंदगी में एक कैसे लागिस तोला, जेन लड़की त पसंद करस, कोनो समगोत्री निकल जात हे, तो कोनो अउ कुछ निकल जात हे। हैं? लोग बक टूरा मन ला दोष देथे, तो टूरी मन सब एक से बढ़कर एक है। हाँ, ऐसे मैटर है सर। पिक्चर तो बहुत शानदार है भाई, हर एक सीन, हर एक सीन करके कुछ कहानी बता, शूटिंग के दौरान कहानी बता कुछ इंटरेस्टिंग। शूटिंग के दौरान सबसे पहली तो मोला पता नहीं रहिस कि मैं पिक्चर के हीरो हरों। अच्छा। हाँ, मोला हमर डायरेक्टर सर फोन करथे कि भाई एक मूवी बनात हन, तो आप आ जाओ का? मैं सीधा पहुंच गया यहाँ दुर्ग। दुर्ग पहुंचे, फिर कुछ कुछ मोला बताइस स्टोरी कि ऐसे ऐसे स्टोरी है। मोला लगिस कि मैं कॉमेडी बनाओं यूट्यूब में, तो कॉमेडी के ही कोई सीन होही, ओमा चयन करे होही भैया, ऐसे करके। तो एक पेपर दिस, जेमा कुछ लिखे रिहिस हवय, स्क्रिप्ट रिहिस हवय। एला बोल ना भाई करके, तोर अंदाज में कैसे बोलबे। फिर मैं 10 मिनट समय लिए हूँ, बोले हूँ, ओकर बाद फिर बैठ गया, फिर कुछ नहीं बताइस। फिर शाम के बोलथे कि भाई सुन ना, ते मोर फिल्म के हीरो हस, लीड हीरो। उतना टाइम फिर थोड़ा अलग ही खुशी होइस, यकीन भी नहीं होत रहिस कि मोला हीरो लिखिस हे भैया करके। तो बोलिस कि मैं तोर कॉमेडी देखत रहे हूँ, और वो थिंकिंग में हस जो चाहिए मोला हीरो ऐसे करके। फिर ऐसे में रोल मिलिस मोला। और रहा बात शूटिंग के, शूटिंग में तो इतना टेंशन सर, रियल में टेंशन। सेट में जैसे पहुंचन, लाइट वाइट, कैमरा वैमरा लग जाए, पानी गिर जाए। अच्छा, बरसात में शूट होए? हाँ, 2-3 दिन ले तो ऐसने हो रहिस सर, जैसे टेक लगे ना, पानी गिर जाए। वो अलग टेंशन। तो क्या फिर शूटिंग लंबा खिंचाइस होही, हो सकता है? हाँ, लंबा खिंचाइस ना सर। बाकी जहाँ शूट करत रहेन, वहाँ ऐसे रहिसे माहौल कि चंगोरी गांव दुर्ग करा, वहाँ पूरा मिलनसार व्यक्ति रहिसे, पूरा गांव वाले मन प्यार दे। हेल्प करा बढ़िया। बहुत हेल्प, बहुत हेल्प। मतलब वो गांव के हर एक बच्चा, बूढ़ा, सब कोई सर। मैं कहता हूँ, फिल्म बनाथे ना, मैं ऐसे तो मोर फर्स्ट मूवी है लीड में, और बाकी जगह देखे हूँ कि क्राउड बुलाए ल पड़थे, पैसा दे के बुलाथे, लोग मन जमा करथे। हमन मन के एक बार बोलन, "आज सीन है," तो गांव में हाका पड़ जाए, "आज सीन है पिक्चर में, चलो," करके पूरा गांव भर आ जाए। अच्छा। आदमी हटाए पड़ जाए। हाँ, crowd original sir, crowd original. Original crowd. हाँ, ओरिजिनल क्राउड। और बारात वाला सीन है तो नाचना है तो क्राउड बढ़ाए ल पड़थे। हाँ। वो तो पेले पड़े रहे पूरा। अपने पी आ गिन, खुद नाचना करके। फुल एकदम एंजॉय करे, लेडीज मन, जेंट्स, बूढ़ा जवान बोलत हों ना, पूरा सपोर्टिंग, अच्छा खासा क्राउड दिखिस एमा। एक बर बिहाव के माहौल होत, कहूँ टाइम तो मोला ऐसे लगे कि अरे यार, मोर फिर से बिहाव होथे ऐसे करके। तब बताओ, तोर का अनुभव रहे शूट के दौरान? मोर तो, मैं हा ऑडिशन दे के सेलेक्ट हो रहे हूँ कोरबा मैं तो तोर, वो देखे ना ट्रेलर में तो एक ठन छत्तीसगढ़ी पुराना हीरोइन नहीं है, का नाम ओकर? सिल्की ना रहे, का ना रहे? ओकरे कस दिखिस तोर मुंह अचानक ओमा। तो बढ़िया है, मैं ककरो कस तो दिखत हूँ। हाँ, हाँ, हाँ। नहीं, बने सुंदर दिखत हे, स्क्रीन में अच्छा है तोर। धन्यवाद सर। मैं हा कोरबा में ऑडिशन चलत रहिस हे, तो मैं ऑडिशन दे के फाइनल हुआ हूँ। मोला खुद यकीन नहीं होतिस, मैं तो ऐसे ही चले गए रहूँ कि ऑडिशन चलत हे, एक बार ट्राई करो। तो फिर ऑडिशन दे के आएन और ऑडिशन में सेलेक्ट हो गए। शाम के सर फोन करिस कि ते सेलेक्ट हो गया हस करके। तो मैं हा हैरान हो गए रहेन कि मैं सेलेक्ट हो गए। और रियल में स्टोरी में सर ला पहचान नहीं पाए रहेन। मैं सर से मिले रहेन मोर जान बर के शूटिंग टाइम। तो सर मोला बोले रहिस हे कि एक पिक्चर है, तेमा तोला लेना है मोला। तो मैं बोले ना, हाँ सर, बताहूँ, जो भी रही मोर कैरेक्टर में मैं निभाहूँ। वैसे तो अभी तक मैं मूवी करे नहीं हूँ, फिर भी कोशिश करहूँ। तो फिर सर बोले रहिस हे कि हाँ, तोला लेना है। तो फिर सॉन्ग में करके अतना बिजी हो गए रहेन कि सर से मैं कांटेक्ट नंबर ही लेना भूल गए रहेन। और ऑडिशन में मुलाकात होइस, फिर भी नहीं पहचान पाए मैं कि सर मोला बोले रहिस। और फिर सेलेक्ट हो गया ना, तेकर बाद सर ही याद दिलाइस, याद है तोला, हमन शूटिंग में मिले रहेन। अरे, मैं कहेन, मैं तो भुला गे रहेंव सर। और टाइम वो नाम भी बताए रहिस पिक्चर के, और मैं हा नाम भुला गे रहेंव। तो ऐसे मैं सेलेक्ट होएन। और हीरो कौन रहिस, मोला नहीं पता रहिस। और एके साथ हमन रथन कोरबा में ही। अच्छा। ये बहुत मिस्ट्री जबरन टेंशन मिले मला। तो मोला सच्ची नहीं पता रहिस हीरो कौन है, हमन शूट में ही मिलेन। अरे, तैं हीरो हस। मुहूर्त में पता चलिस हम दोनों ला। हाँ। मुहूर्त में कि कहाँ जात हो, रेलवे स्टेशन में पहली मिलेन। हाँ। तो आज फिल्म के मुहूर्त है भाई, तो वही जात हूँ, हाँ, मैं भी जात हूँ। तो कोई एक दूसरे नहीं बताथन कि मैं लीड हूँ, मैं लीड हूँ करके। वहाँ पहुँचे हन। हाँ। अब, अच्छा, आ गए हो का? तो चलो ना, ये दे होटल है, जाओ रुको, एक साथ रुके हन, कोई एक दूसरे नहीं बताथन। हाँ। और मुहूर्त में भी ऐसे कि अच्छा, दोनों जानत रहे लीड हा करके, हाँ। अपन अपन मन में। अपन अपन मन में, मैं ओला नहीं बतात हूँ, मोला नहीं बताथे, हम तीनों रहेन। अब ओकर बाद पहुँचे हन रूम में हन, मस्त खाएन वाएन, मुहूर्त के टाइम हो गए, तो ओमा देखथों कि अरे यार, मोर फोटो छपे होही के। अब देखथन तो फोटो कोकरो नहीं छपे मुहूर्त में। खाली पप्पू के शादी में भारी टेंशन। अब नाम बस छपे रहे, पप्पू के शादी में भारी टेंशन। अब ओकर बाद मोला टेंशन होए ल धर लिस, मैं कहीं रिजेक्ट विजेक्ट तो नहीं हो गया ऐसे। फिर जस्ट ओकर सेकंड दिन मुहूर्त के रुकेन रात के हमन। फिर सुबह सुबह सब कोई के एग्रीमेंट होइस, फिर एक दूसरे ल बतात हन कि मैं ऐसे हूँ, मैं ऐसे हूँ करके। अरे, हमला तो पता नहीं रहिस के, मोला पता रहिस, वो कहते, मोला पता रहिस। एक दूसरे से छुपाए के भी कोशिश करत। गाना एक से बढ़कर एक है, मैं कहें, पिक्चर में तो सुनाओ तुम दोनों जन बढ़िया भाई। गाना तो अब्बड़ अकन है सर। नहीं, जैसा भी तुम्हारा पसंद होही। गाना अभी रिलीज हो चुके हमारा म्यूजिक में, मोर मन है मगन करके। गाओ, गाओ। मोरे मन हे मगन तोरे मया मा सजन, तोरो मन ला मोर मन से मिला लेना, मैं हा तोरे चौं, मैं हा तोरे चौं, मैं हा तोरे चौं, अपन बना लेना। बहुत बढ़िया। मोला दे दे वचन अउ खा ले कसम, मोला छोड़ के कभू झन जाबे ना। मैं हा तोरे चौं, मैं हा तोरे चौं, मैं हा तोरे चौं, दिल मा बसा लेना। कोई डायलॉग याद है सिनेमा के तोला? डायलॉग तो याद है, लेकिन आखिरी में भाई रोवत रहे, तेला सुना दे कुछ बढ़िया। रोए वाला? अभी झन रोबे, मेकअप खराब हो जाही। अभी झन रोबे। रोए वाला डायलॉग ले बताओ। हाँ। रोए वाला डायलॉग रहिस हे, मोला पाए बर ते अतने नीचे गिर जाबे, मैं कभू सपना में नहीं सोचे रहेंव पप्पू। ये तैं का बोलत हस रुनझुन? तुरंत एक्टिंग कर ले। तो दिन भर कैरेक्टर में रहता यार, सिनेमा के। नहीं सर। अरे, बहुत, मतलब कि मूवी में ना बहुत ही ज्यादा और मजा आइस, और दूसरी बात मजा इसलिए आइस और मोर आधा टेंशन कम हो गया हीरो ल देख के। पहले काम करा। हाँ, पहले काम कर लिए रहेन ता, पहले तो डर रहिस हावे। साथ में बहुत सारा एल्बम करे हन सर हमन। कोरबा के वो टाइम में अच्छा ट्रेंड चलत रहिस हमर कोरबा के। अभी भी लमसम चलतेच हवय। दर्द दिल के दर्द, टूरा नी जाने रे वाला, वो हम दोनों कास्ट रहेन और मोंगरा मोंगरा, हाँ। ये दोनों गाना वो टाइम के ब्लॉकबस्टर रहिस एकदम। हाँ, महूँ सुने भाई। हाँ, तो साथ में काम करे ना, वो इतना सारा एल्बम करे हम दोनों कोई की गिनती नहीं है, 100 प्लस होही। अच्छा। हाँ। इतना अच्छा हमन के जोड़ी वायरल होइस कि बहुत झन ला जलन हो गया, हमन अलग कर दे रहिस हे। फिर काफी दिन तक हमन के एल्बम नहीं आए रहिस हे। ओकर बाद नहीं आ रहिस हे? बहुत दिन तक एल्बम नहीं आए रहिस हे। बहुत सारा गाना एकर हाथ से छूट गए, यही चक्कर में बहुत सारा गाना मोर हाथ से छूट गए। इतना हमन के जोड़ी ला सब पसंद सिनेमा बने रहिस हे। सिनेमा बने रहिस हे, हम बतात नहीं रहेन एक दूसरे ला। अच्छा, नजर मत लग जाए करके। अच्छा होइस, नजर नहीं लगिस, फिर एहू मा लग जाए। तो ये कुछ में सब राज रखे, कुछ कारण रहिस हे, बताना नहीं है। नहीं, नहीं भैया, गुटबाजी हो जाही करके सब लोग अलग-अलग दाम बता रहा, पैसा के तेकर से तो नहीं बता रहा। नहीं, ऐसे कोई बात नहीं भैया, असल बात मैं गुप्त रखे रहे हूँ। हाँ। हाँ। कई बार बता दे ले। हाँ, बता देबे तो वहीं से मतलब एमन खुशी खुशी आही, मतलब सरप्राइज देना है, मतलब टेंशन में और टेंशन देना है। हाँ। और जब तक मुहूर्त नहीं तब तक टेंशन देना है कि मोर पूरा दिमाग में जात रहिस हे। हाँ। बकायदा गाड़ी भेजे हूँ, स्टेशन में रुकिस हे, एमन ऐसे जैसे, पर एमन खुद नहीं पता। ये मतलब जो हीरो ने सोचा दिस कि मैं कॉमेडी में हूँ ही सही के। और बता दे रहे हूँ, पर वो यकीन नहीं होत रहिस हे। हाँ। अचानक बोलते ना कोई, मतलब कि अरे यार, मोर ऐसे मिल गए, सोच नहीं सके ना, ओकर मन से कोई बात, सिर्फ फोन में बस बात हो रहिस हे, आप आना ऐसे मुहूर्त करने से आए के बाद। हाँ। मोर यकीन भी नहीं करत रहिस हे मन कि जे फाइनल हो गई से के। हाँ। लेकिन आओ ना भाई, मुहूर्त ते कहानी कब ले तोहर दिमाग में चुरत रहिस हे कि, अच्छा, एक बात बताओ, सबसे, तोहर ब्याह हो गया? हाँ भैया, हो गया। भाई, टेंशन होइस का हो? बहुत टेंशन भैया, भारी आंधी तूफान आ रहिस हे। ये कहानी जरी निकल गई। कहानी जरी निकल गई, कहाँ निकले? मैं है ना भैया, एक मोरे गाँव में एक लड़का है पप्पू, दोस्त है मोर। हाँ, दोस्त है। वो मोर दोस्त रहेगा थोड़ा बहुत, वो टेंशन ही, मतलब ओकर बाकी में ओकर शादी नहीं हो रहिस हे। है कि नहीं? मोर दोस्त है, पप्पू नाम है ओकर, शादी, 3-4 साल हो गए शादी नहीं हो रहिस हे। बोलते यार धज्जू भाई, मोर शादी नहीं हो, सारे काटी की स्टोरी, वो बोल दिस। वो बोल दिस, मैं घर में, घर में आके सोचे हम, बहुत अच्छा नाम है यार, पप्पू की शादी, भाई टेंशन। मैं दोस्त को फोन लगा, मैं तुरंत नए टाइटल रजिस्ट्रेशन करा रहा हूँ। हाँ। पर एक मोर दोस्त है, कमल नारायण ठाकुर करके, वो बोले, "भाई, ऐसे स्टोरी लिखनी चाहिए।" तो बोलते, "यार, मैं स्टोरी तो लिख दूँ, पर मोला समय लगही।" "कितना समय लगही?" "1.5 साल।" "अरे बाप रे, 1.5 साल स्टोरी लिखी?" "ठीक ले," बोले। 1.5 साल लगिस भैया स्टोरी लिखे में। 1.5 साल से स्टोरी लिखे हूँ, पहले टाइटल रजिस्ट्रेशन कराऊँ, ओकर बाद स्टोरी लिखा हूँ, ओकर बाद बहुत सर्च करा, ओकर बाद एक एक, मतलब एक एक गाना में एक एक महीना सर्च करा हूँ। गाना के शब्द नहीं, ऐसे नहीं, कैसे, ऐसे नहीं, ऐसे नहीं। और कि एक ही बार बनाऊँ, मतलब मोर दिमाग में एक बार बनाऊँ, अच्छा बनाऊँ। तो पूरा पक के निकले गाना मन। हाँ। सुने में सुहात भी है। और गाना मन भी और रिस्पॉन्स भी अच्छा मिला। तो अभी गाना रिलीज हो गया, मोर मन है मगन। घर घर, गांव गांव के आदमी, मतलब कपल मन रील बनात हे। और यही मोर दर्शक मन मोर इतना प्यार देते हैं। गाना के मेहनत करें तो दिखत है। और बहुत अच्छा स्टोरी लिखा है, बहुत अच्छा, मतलब गांव के जो स्टोरी थे ना, छोटे छोटे टेंशन ही थे। आदमी का है, कई जगह मन का ढेढ़ा रहिथे, फूफा रहिथे। अब सब बारात निकलना है। अब बेचारा मन इतना व्यस्त रहिथे। और बोलते, घर के मन बोलते, "खाना वाना खा के जाना, खाना खा ले, नहीं खा के जो जाते हैं।" हाँ, और मन बोलते, "हाँ, हाँ, चल, खाना दे भाई, निकलना है बारात," पहन जाते बढ़िया कपड़ा। अउ ढेड़हा अउ फूफा ला मेन उही मन होथे। दोनों ह। त अब ओ मन ला, अब यहाँ बरी भात बने हे, सब खात रहिस, अब ओ मन ला लास्ट में जाए के समय बरी ते भात नहीं मिलत, आलू भाटा में, तो ओकर दिमाग चकराही नहीं। ओकर लिए टेंशन, बारात नहीं जाना के टेंशन। बहुत ऐसे चीज है जो छोटे छोटे चीज है ना भैया पिक्चर में, ओला हम ना कॉमेडी के रूप में प्रेजेंटेशन करें पब्लिक के बीच में, हमर जनता के बीच में परोसे हन। अब बाकी जनता मन बताही कैसे का है। रिलीज डेट कब निकले है, ट्रेलर कब आथे? ट्रेलर तो खैर आ चुके हैं, मान लेवा। अभी नहीं है सर, ट्रेलर है। नहीं, नहीं, ये ला, हाँ। पास्ट वाला है ना? हाँ। एक बार कट रही। हाँ, बताओ। ट्रेलर आ चुके हैं, ट्रेलर आ चुके हैं और 3 जुलाई के पिक्चर के रिलीज डेट है। बाकी जनता से ये अपील है भैया कि पिक्चर ला देखे जाओ। मोर गारंटी भैया कि एक बार अगर दर्शक ओ पिक्चर में चल दिस देखे बर, पप्पू के शादी भाई टेंशन, दोबारा अपन परिवार के साथ जाही। ये मैं अतना कह सकता हूँ, बोल सिनेमा के बारे में कहे जाथे कि आदमी अपन जिंदगी से बहुत जब परेशान हो जाथे तो वो सिनेमा में एंटरटेनमेंट खोजे जाथे। हाँ। है ना, कि 3 घंटा मोर दिमाग रिलैक्स होही कम से कम करके। नहीं भैया, पूरा एंटरटेनमेंट है पिक्चर में। मतलब वो बैठल की, मतलब पिक्चर में गिस त वो मोबाइल भी नहीं देखे, अतना एंटरटेनमेंट पिक्चर में। हाँ। पिक्चर बोझिल तो नहीं करे, लंबा लंबा शॉट वाला? नहीं, नहीं भैया, ऐसे नहीं। बाकी तो मैं अभी का बताऊँ, बाकी तो पब्लिक बताही, बाकी अपन तरफ से सुरक्षित बना रहे हैं भैया। और बहुत एंटरटेनमेंट है पूरा। कलाकार मन वो बहुत, मतलब एक कलाकार मन ज्यादा बताए के मुझे जरूरत भी नहीं पड़ी। ये मन मतलब मैं जैसे बोलते ना कि 18, ये मन 19-20 दे, ऐसे कर देंगा तो मोर बोले के पहले मन ऐसे बोल दे, ऐसे करने के मोला बताए नहीं रहे, मतलब दे दे स्टोरी। ये मन बोलते अमूल पर एक्शन बोल दे मैं। स्टोरी लगा के हमेशा यहाँ तक। और ओकर बाद में मन बोले के बाद इतना एक्स्ट्रा करे ना। इम्प्रोवाइज कर देते हाँ, हैं। इम्प्रोवाइज कर दे, मोला बताए नहीं। मैं के बहुत, मैं के भाई, भाई, काट मत कर, चलन दे, चलन दे सही के। हाँ, बहुत अच्छा, बहुत अच्छा दे कलाकार मन ह। जनेश भाई, महिमा, मोहन, दीदी भाटो मन, बहुत अच्छा। जो। अउ कोनो बढ़िया गाना सुनाओ जी दोनों झन, थोड़ सिनेमा के। मोर सुर ला तोर सुर मिला ले न वो, मोर धुन म गाना तैं गा ले न वो, तोर छनकत पैरी घलो कहत हे, मोला अपन बना ले न वो, मोला अपन बना ले न वो। तैं पीतल के लोटा, मैं सोना के थारी, तोर मोर बीच म अंतर हे भारी। मोर मया के सपना तैं झन सजा, जा तैं ह मोला भुला जा ना रे, जा तैं ह मोला भुला जा ना रे। तो फाइनली पिक्चर में तुमन एक हो पाता कि नहीं हो पाता, तेला बताओ। फाइनली पिक्चर, वो तो पिक्चर देखे के बाद पता चली सर कि एक होथन कि नहीं। पहला पिक्चर में ही पूरा डायलॉग सीख गए थे, का बोलना है प्रमोशन में करके। नहीं, फिल्म तो कर रहे हो सर, ऐसे लीड नहीं कर रहे हो, साइड करे हो। दो तीन ठो पिक्चर कर रहे हो। लीड के अलग जलवा रथे यार। हाँ? लीड के अलग जलवा रथे कहा था। लीड के अलग जलवा रथे, जो देखत हूँ अभी हवा टाइट हो गए पूरा। पोस्टर के बीचों बीच जबर जानी फोटो आथे ना, साइड तो हूँ करके बैठे हो, साइड में मजा नहीं है। मोर तो पहला पिक्चर है, मैं पहली बार मतलब कि थिएटर में दिखा। सर तो कॉमेडी वगैरह करे रहिस तोर बिहाव नहीं होय ना अभी? नहीं, मोर नहीं होय। महंगा दामाद मिली तोला। अरे, मोला बिहा करना है। यार, ज्यादा अच्छा होही तो हो सकता। एक बिहा में तो अतना टेंशन है, मैं बिहा नहीं करूँ भाई। पता नहीं, ये तो सीन में इतना टेंशन है भाई, रियल बिहा में पता नहीं का का होथे। ये तो कर डारे, एला ज्यादा नॉलेज है। नहीं, बिहाव में ज्यादा टेंशन नहीं है, बिहाव के बाद ज्यादा टेंशन है। हाँ। ये शायद पार्ट 2 नहीं, तोला लोड लेके जरूरत नहीं है, जेन टेंशन होथे ना तो ओही पार होथे, ये पार कुछ नहीं रहे। ये पार कैसे टेंशन देना है तेकर टेंशन है। का का नया तरीका निकालना है टेंशन देहे बर। एक गिलास पानी में अलग टेंशन, साग में नमक कम है तेकर अलग टेंशन, और नाश्ता सही टाइम नहीं, आजकल पुरुष मन तको टेंशन दे सीख गए हैं। हमर जेन संगी है, हाँ। ते मटका के आगू में खड़े हो जाथे, अपन घर वाले करा पानी मांगथे। खुद डूम के नहीं पिए वहाँ। नहीं, हम उसने कर देबो सर, हमर घर में बघवा पोसे हन हम। हाँ। तुरंत लील दिए जाही। लेकिन मोटू दादा, त कुछ कॉमेडी सीन अपन डायलॉग सुनाओ। मोला तो डायलॉग के मन याद नहीं है, अब वो सीधा डायलॉग हो, उहें पता चलही। तो अपन डायलॉग मार दे ना, जोन त मारथस तेन वाला। मैं, हाँ, मैं कैसे मारथों यार, मैं तो भुला गया। बड़े कलाकार मन अइसने कथे मालूम, याद नहीं आ रहा है कथे। डायलॉग मन मतलब, खैर, ओमा के डायलॉग मन तो याद नहीं है मोला। लेकिन का बोलथे अपन तो सिनेमा के किस्सा सुना दे यार। हाँ, ये अच्छा बात शूटिंग होत रिहिस ना, सबले ज्यादा बदमाशी कोन करत रिहिस, तेला बता। सबसे ज्यादा बदमाशी करे बर तो हमन कोनो नहीं करे हन, भारी सीधवान हमन, लेकिन वो बात भारी करे हन सब झा, मतलब, अति तपई रहे हमन। का बोलथे, वहाँ छीता रहिस हे गाँव म। अउ बरसात के दिन? बरसात के दिन, अउ मस्त पके रहे। त मतलब ना, जैसे कि घूमे जाते हैं ना, त मोर भारी एक ठो मस्त आदत है, ओही दे, मतलब, मोर से कोई भी इम्प्रेस हो जाथे, जैसे बात करता हूँ ना, तो खुश हो जाथे। त लइका मन सब झन रहे, तो मन करा जाते हैं, तहले, "सुन ना बेटा, हाँ, तो ये कौन सा फल है?" और थोड़ा सा मैं तो ऐसे करिया आदमी, मोला सब वेस्ट इंडीज टाइप के समझ जाते हैं ना, "तो ये कौन सा फल है?" तो मतलब अब बाहर के आदमी का समझथे थोड़ा सा, तो ये सीताफल, तो ऐसा दुनिया सब जानथे, लेकिन अब बेवकूफ बनाए बर का करबे, करे ल पड़थे, खाए के मन। तो ये कैसे लगता है? अच्छा, खिलाऊं का? हाँ, खिला दीजिए। फिर ला के खाते। और सबसे मजेदार तो हमरो पप्पू चंद्राकर सर, वो फिल्म में जितना कॉमेडी करथे ना, ओकर से ज्यादा लाइव वाला देखे में मजा आथे। वो नॉर्मल जैसे बैठे भी रही ना, ओकर बैठना भी कॉमेडी है, खांसना भी कॉमेडी है, छींकना भी कॉमेडी है, वो तोला बात भी करी ते भी कॉमेडी है। तो कुछ भी जैसे कोला मंगाना रहे, "अरे ला तो तोला," ऐसे ऐसे करके बैठे हुआ, तो अतना मजा आथे ओकर तीर में रहिबे तो पड़ दी पड़ाक पिड़िक, तो ओकर अलगे दुख है। और वो सीन में ना, पप्पू सर के एक ठो खासियत है, कुछ भी सीन ला करथे ना तो मैं एकदम अंदर घुस जाथे। अब जैसे कि थप्पड़ मारना है ना, तो फिर वो सही में मारही। हाँ। ओकर तो वैसने वो सब चीज है, ओकर भारी खास बात है। अब ना रे, एक बार तो खाबे बेटा, ऐसे कही, ओकर बाद में फिर पाँव पर लूंगा, ऐसे कही, लेकिन मारही जम के एकदम जगदम ले। तो ऐसे ऐसे तो बातचीत चलत रहे। और अपन फिल्म के दौरान में हमन सब झन एकदम सीरियस होके काम करे हन। कॉमेडी फिल्म है, लेकिन काम एकदम सीरियस होके करे हन, काबर कि एकदम टाइमली उठ जाना, काबर कि मौसम ऐसे साथ नहीं देत रहिस हे। अगर हमन थोड़ा सा भी लेजी कर देतेन या फिर टाइम करतेन तो ज़्यादा दिक्कत होतिस। तो दुख तो नहीं देहन हमन डायरेक्टर सर ला, दे होबो तो वो बताही जी। नहीं, तुमन बताओ सिनेमा के बारे में। शूटिंग के दौरान सही में ऐसे लगत रहिस हे कि भाई ढेड़हिन बन गए हन, सुवासिन बन गए हन करके? हाँ, मोला तो बिल्कुल लगत रहिस हे। अउ मतलब मैं ह दीदी बने रहे हूँ तो अलग ही रोल रहा है मोर। हाँ। दीदी हो, जलवा है हमारा। ढेड़हिन हो। मैं और उर्वशी मतलब बुआ, हमन के फूफू बने हैं। अच्छा, वो है? हाँ, उर्वशी बुआ फूफू है। हाँ। अउ ये मोर भाई हरे, ये मोर छोटे भाई हो, मोर बड़े भाई ओकर असल जिंदगी में भाई है? नहीं, असल में तो मतलब नहीं है, बट भाई अच्छा, भाई जैसे है। वो पिक्चर में बनिस, मतलब वो भाई है, मतलब ऐसे कनेक्शन बन गए ना, जेकर जवाब नहीं है। और बहुत मजा आए है। दुनिया भर मन दीदी भौजी है, लेकिन ये पिक्चर के बाद हमर दीदी भांटो बन गए। सही बात है। सब भौजी और भैया के पूरा सब झा मन ला। हाँ। और हमन के अब परमानेंट दीदी और भांटो बन गए। बहुत बढ़िया। सही बात। जगत दीदी बने के बधाई तोला। अरे, धन्यवाद सर जी। अउ मतलब वो एक ठो मतलब सीन शेयर करना चाहूँ, मतलब जैसे कि एकर बारात निकलिस हे पप्पू के, अब ढेड़हिन ला जाना रहिस हे, तब मैं भी गे रहे हूँ, अब ये भी गे रहिस हे दरवा, तो ये भी रहिस साथ में। कंटिन्यूटी काला कथे ओला हमन पिक्चर में पहली बार जाने हन। 5 दिन ले एक ही ड्रेस ला कंटिन्यूटी पहने रहे। हाँ। हमर मन के अब सीन कटही, तब सीन कटही, ऐसी सोचन, लेकिन बरतिया मन के कट जाए, लेकिन हमर मन के नहीं कटे। बाकी जो दारू पिया झगड़ा होवत हे बस में, एकर मन के कट जाए, हमर मन के नहीं कटे। 5 दिन कंटिन्यू पहिना। तो फोटो खींच खींच के राखे रहते हैं। अउ कि चुंदी ए मेरी से हल्का जैसे करके। कई खतरा कंटिन्यूटी। अउ वहाँ के जो मेकअप आर्टिस्ट रहा है, वो मन तो हमर मन ले सीरियस हो मन रहा है। हाँ। एक कन एतिक तेती होवन नहीं दे। हाँ। हाँ। ओसे फोम ला धर के बुलते रहते हैं, पसीना पोछत दिन भर। कई खतरा रहिस हे, बहुत मजा आइस हे। अउ चंगोरी गांव में शूट होए त मतलब वहाँ फैन फॉलोइंग भी रहे, पहली से वीडियो देखत रहिस हे। तो अलग से कोई साग उग लाग अलग, देते रहिस होही। मतलब ना, छिकासी भी आए, गरम पानी पीना है, तुरंत गरम पानी बॉटल में भर के लाने। वाह, ये होते ये सब सुविधा मिले। अकन गला खरखरात हे, अदरक वाला चाय मिल जाए, चाय तुरंत बन के आ जाए। हाँ, डायरेक्टर से पहली मतलब ना, वो गाँव मन भी मतलब ऐसे सपोर्टिव रहिस हे, मजा आ जाए। डायरेक्टर कहीं ना कहीं वो बिजी हो जाए, लेकिन हमला चाय चाहिए तो हमन डायरेक्टर के पास नहीं जान, उही मन ला बोलन, "बहिनी, चाय बन जाही का?" तो तुरंत अदरक वाला लाने, कोई जे दूध वाला नहीं पीहूँ कहते कर, दूध वाला भी चाय बना के लाए। तो ऐसे मतलब सपोर्ट अच्छा रहिस हे, बहुत मजा आइस हे। तो सही में दारू पिए रहे कि इसे एक्टिंग करे पड़िस भाई? वहाँ एक चीज रियल में करे रहे हो, हाँ। वो हर हरे गुटखा। हाँ। सबसे बड़े फायदा मोला हो हे गुटखा के, मोर असली में खाते कि नहीं खाए? हाँ, हाँ, सही, एक बात एक बताना चाहूँ, एकर कंटिन्यूटी ऐसे रहिस हे, पिक्चर खत्म होए के बाद में कंटिन्यूटी घर में भी निभाए हे आदमी। अच्छा, खाते रहिसे। मजा आए शुरू हो गया। ए ओ ददा, अभी भी एकर कंटिन्यूटी रथे कभू कभू। हाँ, एकर शब्द ल मैं अउ मोर बेटा बस समझथन, मोर बेटी समझबे नहीं करे। ऐसे कौन समझही? मैं अउ मोर बेटा बस समझथन, बाकी मोर बेटी समझे नहीं करे, का बोलत पिक्चर में कै ठो गुटखा खाए पर गे होही? मतलब ना, कतेक बने होही भैया? 1-1.5 लाख बनिस होही। 1.5 लाख के गुटखा खा। का है, ऐसे रहिस ना भैया कि अब कंटिन्यू, मतलब मोला एनी टाइम रहे ना, मोर वो सीन रहे बढ़िया गुटखा के। तो मैं कैसे करूँ, जैसे अब मोला भी खाना है ना, तो उकर मन के शॉट रहे ना, तब वो अब डायरेक्टर भैया बोल दे रहे कि ओकर असिस्टेंट रहे बगल में टिंकू भैया, उसको बोल देना यार, वो ला के रख देगा। तो वो जैसे इकर शूट रहे ना, मोला मन लगे खाए के ना, वाह, मोर शूट आथे, जल्दी लान, जा, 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 जा। वो तुरंत पैकेट में रखे रहा, ये ले, ये ले भाटो, ये ले भाटो। प्रोडक्शन गुटखा तक खवाए। प्रोडक्शन रियल रही ना, वही तो कंटिन्यूटी का हो। हाँ। ओमे ना एक चीज का, एक जगह बस, मतलब अच्छा भी करे हूँ और अच्छा करे हूँ तब बाँच गइसे हे। एक सीन रहिसे, पप्पू चंद्राकर बताइस होही, फूफा के रोल रहिसे। वो बोलिस ना, हमार एक नाम नहीं बताना है ओकर। हाँ। मोहन, मोहन भाई बताइस हे कि वो एनी टाइम मतलब कॉमेडी, मूवी जब शूटिंग रहे तब वो कॉमेडी, लाइव कॉमेडी बोलिस ना, वो वैसने रही। तो एक जगह का रहिसे कि मैं ह पानी ल पिए रहे वैसे, तो हमन चारों के शूट रहिसे, चारों झन के, तो वो जगह ना पप्पू चंद्राकर भैया के सीन रहिसे एक ठो। तो वो सीन में ना का वो डायलॉग मारिस, वो डायलॉग मारिस ना, तो मैं रहे हूँ दूल्हा के बगल में, ऐसने बगल में, और वो डायलॉग मारिस हे, वो कोहनी में कोहनिया दिस मुंह ला। हाँ। और पुरुख ले फुरका के ओकर कपड़ा में। काकर ऊपर? दूल्हा ऊपर। अच्छा। इतना हंसी वहां पे, इतना हंसी। और वो शॉक रहे ना, अब मैं कंटिन्यूटी में एनी टाइम रहा, और पता नहीं रहा कि वाकई में पानी के, और वो देखी ना, भाटो सही में पूरा गिर गया। जब देखी तब पानी है, तब बोला भी हाय लगी, जन ओकरा पूरा खत्म हो जाए रहती, पूरा कंटिन्यूटी सेट होकर। वाह। इतना मजा वहीं पे आ रही इसमें। और सबसे शराबी ज्यादा। शराब पिए पर गे? हाँ? शराब पिए परिस? नहीं, नहीं, नहीं रखिस, ओकरे बोले भी रहे होगा, बियर चलथे। काय थोड़ा से, ओमे का है सर, अगर कैरेक्टर में घुस जाते हो ना, अगर बियर मिलती बजट बढ़ जाती है फिर। हाँ, एकदम पूरा एकदम घुसते हो। अब ऐसे का है, एक्टिंग है, थोड़ा से आँख में दिखाने लगते। हाँ। आँख नहीं दिखती। हाँ। तो बोले रहे हो, तो बोलिस कि रुक जा, तोर सीन आही त लाबो, ऐसे किसे, हाँ। सीन के बेर डायरेक्टर गायब हो गए रहिसे। जुच्छा एक्टिंग करे पर गे। हाँ, जुच्छा एक्टिंग करे पड़ गई। ट्रेलर में देखो आप, हाँ। तो दारू पी कतेक नाचत हे। मंगाओ भैया, तब नाचत हो। ऐसे रहिसे। ठीक, तैं कुछ कहत रहे मोटू भाई? नहीं, मैं बोलत रहे हूँ कि अगर अब भांटो ला तो गुटखा में उसने अब लत लग गे रहिसे भाई अभी, और अगर दारू पिया देतिस तो कैरेक्टर से बाहर ही नहीं निकलतिस, बड़ा दिक्कत हो जातिस। तो सच में अपन फिल्म में ना सिर्फ ना गुटखा के सिवा कोई नशा के मतलब कि रियल में यूज नहीं करे शूटिंग के दौरान। और सबसे बड़ी बात तो दिक्कत ये है, गुटखा बीड़ी ला तो छोड़ा, हमारा डायरेक्टर साहब काय चिकन विकन भी नहीं खवाए। ऐसे? का सादा वहाँ गांव में ना, जहाँ रुके रहेन, बहुत ही मतलब अच्छा, मतलब मंदिर वंदिर रहिसे आसपास में बहुत ज्यादा। तो वहाँ, हाँ, मना रहिसे, लेकिन बहुत अच्छा लगे। नहीं, सच में बहुत अच्छा लगे वहाँ, मतलब कि एकदम सादा सरबदा सब। हमारे जन बाकी पिक्चर के डायरेक्टर हे, तेहू मन चाहे तो वहाँ शूट कर सकत हे, पैसा बाँची चिकन विकन। वो गाँव में ना, बहुत अच्छा। अच्छा चीज बतात हे। हाँ, बताओ, बताओ। तो जान के उसे गाँव के चयन कर रहे हैं, जी हाँ। हाँ भैया, खर्चा मतलब बाँच जाए। हाँ, नहीं, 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 मोर स्टोरी के हिसाब से ना, गाँव में हर चीज मिलिस मोला। हाँ। और सबसे बड़ी वो जो वहाँ के भैया रहिस ना, बुद्धि बल्लभ भैया, जो मोर पूरा सहयोग और बरसन भाई, और तन वो गाँव में बाद में मोला पता चलतिस कि एक दो दिन के बाद कि बताइस कि भैया हमारे गाँव में दारू भी कोई नहीं पिएगी। पियत होही पर अइसन नहीं पता मोला, है कि नहीं? लुका के पियत होही। हाँ, पर वो गाँव में कोई डिस्पोजल से लेके कोई एक चीज ऐसे कोई मतलब शीशी के बॉटल हमन नहीं देखेन भाई। इतना मतलब बहुत अच्छा गाँव है। कबाड़ी वाला बिहन्ने आ जात होही वहाँ। अब नहीं पता भैया, पर कोई ऐसे हल्ला नहीं, कोई ऐसे कुछ नहीं एकदम। वो शूटिंग चले तो मैं कलाकार ला पूछा, कहाँ के कलाकार है? तो वो दूसरा घर में वो चाय पिया लेके रहा बोला। अरे भाई, शूटिंग है, तुमन कार ब्लैक था, मतलब पूछे भी नहीं सही के। मैं रोका भैया, चलो ही सही है। बहुत अच्छा पूरा गाँव सपोर्ट करिस। तो एक बहुत शानदार फिल्म आत हे, धरा तुमन ना जी। पप्पू की शादी में भारी टेंशन। फिल्म के नाम लंबा है लेकिन कहानी छोटे है, कहानी छोटे है लेकिन पैक्ड है। बतात जे हिसाब से सिनेमा के बारे में बातचीत करे हो, एक कसाए हुए कहानी है, ढेर सारा कॉमेडी है, इमोशंस भी है, और एंटरटेनमेंट की गारंटी देथे भाई डायरेक्टर, प्रोड्यूसर और जमे जो कलाकार हैं जमे झन, तो तुमन देखा पहुंचे बर सिनेमा ला। कब आथे, कैसे आथे, अपील करना तुमन करा जनता करा भाई। बताओ, सलीम दादा भी पिक्चर में हवे? हाँ, सलीम चाचा। का किस्सा रहिस सलीम चाचा के? वो मोर पिताजी के रोल करिस हवय। अच्छा, ओकर आखिरी पिक्चर होही मोर हिसाब से। लास्ट पिक्चर है, और जैसे ओकर सीन खत्म होइस हवय और 2 दिन बाद शेड्यूल पैकअप होइस, फिर डायरेक्ट हमन सुनेन कि चाचा के देहांत हो गए करके। मतलब अपन आखिरी सीन ला निपटा के। हाँ, ओकर दूसरा दिन स्वर्गवास हो गिस चाचा के। काय कुछ कहत रहिस ओ समय वहाँ? ननी, तोला कुछ कहत रहिस का, बता? सलीम दादा के लास्ट सीन, मतलब कि एक्चुअली सबके, हॉस्पिटल वाला हमन के लास्ट सीन रहिस हे। त सलीम दादा के वही सीन बस बचे रहिस हे, तो आए रहिस हे। तो वो ह ऐसी मजाक में ही बोले कि मोर सीन ला पहली ले लेव, अरे, नहीं तो मैं मर जहाँ तो तुमन के पिक्चर रुक जही, ऐसा करके मस्ती मजाक। हाँ, अब पता नहीं। तो फिर वो लास्ट सीन वो कंप्लीट करिस, ओकर बाद मोर सीन रहिस हे हॉस्पिटल के। तो फिर वो ओकर पैकअप हो गिस, मतलब ओकर कंप्लीट हो गिस, तो फिर वो जात रहिस तो मोला बोलिस, "मोर तो हो गिस बेटा सीन कंप्लीट, अब मैं जात हूँ, तुमन के ला तुमन देखा, प्रीमियर म मिलथन।" ऐसे बोल के मोला गिस हे। और तेकर बाद हमन के second day pack up, full pack up होइस। तेकर बाद तीसरा दिन खबर आथे कि सलीम चाचा, मतलब कि सलीम दादा नहीं हे। जेला सुन के ऐसे यकीन नहीं होत रहिस हे। ओतका दिन ले लगातार संग हाँ, मतलब कि ऐसे लगत रहिस ना कि जैसे सपना देखत हूँ। जैसे वो डायलॉग बोले ना, तो वही डायलॉग ह मोर सपना में आथे, लेकिन रियल में नहीं है करके पता चल आखिरी टाइम तक काम करके गइस। बहुत ज्यादा तकलीफ होइस। एक ठो, मतलब कि ऐसे लगथे ना कि मोर एक ड्रीम रहिस हे कि ओकर साथ काम करो बहुत करके। मशहूर पुराना कलाकार। हाँ, तो मोर पहला अउ आखिरी पिक्चर हो गया ओकर से। हाँ। ले, पिक्चर तुम अपील कर दो भाई दर्शक मन ला। तो संगवारी हो, 3 जुलाई के आवत हवय पप्पू के शादी म भारी टेंशन, और अपन टेंशन ल लेके आओ सिनेमा घर म, हमन ल अपन टेंशन ल दो और फुल आनंद लो पिक्चर के। पप्पू के शादी म भारी टेंशन। ऐसे भी जुलाई में स्कूल खुले रथे, दाई ददा ला पुस्तक कापी बिसाए के टेंशन, लेकर स्कूल जाए के टेंशन, तो ओसना दौर में 3 घंटा तुमन टेंशन मुक्त हो सकत हा सिनेमा देख के। जरूर पहुंचा, महूँ पहुंचूँ, कोशिश करूँ बढ़िया सिनेमा देखे जाए। अउ ऐसना सिनेमा जब आथे कॉमेडी वाला, अउ जे कलाकार मन छोटे पर्दा ले, मोबाइल स्क्रीन ले निकल के बड़े पर्दा में आथे, सपोर्ट करना हमर जिम्मेदारी हो जाथे। जरूर सिनेमा देखे पहुंचे। जोहार। जोहार।